जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे दिशा रोहिता। मां पढ़ंदी आहियां फस्ट बी में। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु ॿुड़ी ॿुधाईंदमि सुता संसार। मां ऐं पीचो चयो बचे सदा सदा फ़ोन में तंहिंजे रहजे लितुस्कान खे मान दीजे जीअं उहो चवे तीअं कजे। मां ऐं सां रखे प्यारनि सां कोन कजे तकड़ा सह चोराए सवेल सुम्हिजे सवेल उथजे अवल ॾींहं जो नालो खणिजे न चइजे तिजे रखवा सह चोराए तिजे नखवा हिन नसीहत ते जो हलंदो माइट पिट खे सो वणंदो माइट पिट खे सो वणंदो माइट पिट खे सो वणंदो। जय झूलेलाल। थैंक यू।